बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की जय हो। जहाँ करे खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई, खा ले रे पापों से मैं नाश भयो तीर्था माई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। छी भोली कर्मा जाटणी रे कोई किस्मत को प्रताप। अजी पति गयो परलोक, पीर में गुजर गया माँ बाप। बूढ़ा बाबा ने बोल कष्ट की कहानी खोल सुनाई। बूढ़ा बाबा ने बोल कष्ट की कहानी खोल सुनाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, ओ लियाई कर्मा बाई, आवेलो बाबो 6 महीना से भयो तीर्था माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। तो देखो, जाटां के मांयने एक कर्मा जाटणी हुई छी, भगवान की भक्त, बहुत ही भोली छी। सासरा के मांयने पति भी खत्म होगो, आगे पाछे क्यूं ही कोनी रियो, पीर के मांयने माँ बाप भी खत्म होगा छा। तो रोती बिलखती पीर के मांयने एक बाबो छो, तो बी बाबा के पास में आ जाए छे वा कर्मा। बाबा ने आर सारी बात बता दी कि ले बाबा, आज तो म्हारो पति भी खत्म हो चुक्यो, अब तो एक सिर्फ थारो ही आसरो छे। कि ले बेटा, कोई बात की चिंता मत करे, बाबो भी एकलो ही छो। तो कहते, बेटा, रोटी सेक देबो कर, घर को काम काज सब कर लेबो कर, मैं भी बूढ़ो आदमी छूं, म्हारे से भी कोई काम कोनी होवे। अरे मजा उड़ा, कोई बात की चिंता कोनी। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई, खा ले रे बाबो 6 महीना से भयो तीर्था माई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। काई करे छे बाबो? भोग भुगतना पड़सी जो लिख दिया विधाता लेख, और काम काज कर घर को बेटी रोटी दीजे सेक। जिंदगी मत ना समझे बोझ, मौज करी आई छे सच्चाई। और जिंदगी मत ना समझे बोझ, मौज करी आई छे सच्चाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से भयो तीर्था माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई जी रोवे छे कर्मा बाई। खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। हे लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई। खा ले रे बाबो 6 महीना से भयो तीर्था माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। अयां करता करता कई दिन बीतगा, कर्मा घर को काम काज सारो कर लेती, बाबा सूं डरपे भी बहुत ज्यादा छी। बाबो एक ठाकुर जी को मंदिर बणा मेल्यो छो भगवान को। एक दिन का समाजोग के मांयने गांव का सभी लोग बाग तीर्थ यात्रा पर जा रिया छा, तो बाबो भी कर्मा ने देख कर कहते कि ले कि कर्मा, अगर तू घर को काम काज के अलावा ठाकुर जी की सेवा भी संभाल ले तो बेटा मैं भी तीर्थ यात्रा में जा आऊं। तो कर्मा गाढ़ी पहली से ही परेशान छी भाई, कड़े यो जाए बळे भी कोनी बाबो। तो नी का आराम से ना 2-4 दिन भी कोनी निकले बळे। कहे बाबा जाया, कोई बात की चिंता ही मत करे, मैं कर लूंगी सब सेवा पूजा को काम। सुण कर्मा तीरथ ना आऊं, 6 महीना सूं आऊं, अर ठाकुर की सेवा पूजा को काम तने संभळाऊं। रोजीना भोग लगाजे कर मंदिर में साफ सफाई। रोजीना भोग लगाजे कर मंदिर में साफ सफाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा। कर्मा बाई रे, रोळाई रे कर्मा बाई। आलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई, हाले रे कृष्ण खीचड़ो लियाई कर्मा बाई। तो बाबो तीर्थ यात्रा के लिए रवाना हो जाए जे। अजी बाबो तीरथ गयो मंदिर में झाड़ू दियो निकाल। बाबो तीरथ गयो मंदिर में झाड़ू दियो निकाल। अर नहा धो कपड़ा पैर थाल में ल्याई खींचड़ो घाल। बेगो सो भोजन कर ले मोहन घर खुल्लो छोड़्याई। बेगो सो भोजन कर ले मोहन घर खुल्लो छोड़्याई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। तो बाबो तो तीर्थ यात्रा के लिए चल्यो जाए जे। अब कर्मा मंदिर के मायने का झाड़ू बुहारी कर अर सेवा पूजा को पूरो नक्की काम कर लियो, भगवान ने स्नान वगैरह करार। थाल के मायने खींचड़ो लेर आवे जे। तो कर्मा ने यो मालूम कोनी छो कि भगवान खाली बासना का ही भूखा रहबो करे जे, सांस्यां ही कोनी खाबो करे। बाबो एक जीव ने चक्कर घेर मेल्यो जो कर्मा का ने काई। बाबा के गायां ही गायां छी नरी सारी, तो घी खाबा को चटोकड़ो छो बाबो। तो काई के तो कर्मा ने कहते, बेटा, ई घी ने मैं भी कोनी खाऊं और तू भी मत खाबो कर, सारा ने ही चाहिए दो रोटियां में घाल देबो कर, भगवान खाएला। तो कर्मा यां देख दी भाई, सांस्यां ही खाता होला काटी एक भगवान। तो दो रोटियां के मायने सारा ही घी ने घलार पाछे मंदिर के मायने भोग लगा भगवान के। अर भाई मंदिर के मायने बैठ्यो बैठ्यो खाया तो परिक्रमा में का ठाड़ सूं। अर चार रोटी खाबो करो छो एक टाइम की, जो दो तो बे गलगच्चो पड़ेड़ी खाई आ तो, अर दो घरां ने आर खा ले तो। तो कर्मा देख दी भाई, बाबो तो आपणे कने आर खाए छे, एक बार रोटियां तो भगवान ही खाता होला। अजी दो रोटी चुपड़्योड़ी कर्मा खा लीनी भगवान, फिर दो रोटी लूखी खा ले तो बाबो बेईमान। घी का लालच में कर्मा ने बेकारा की चीज झूठ्याई। घी का लालच में कर्मा ने बेकारा की चीज झूठ्याई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। जाकर खाले रे, खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। हे लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई वो, कर्मा बाई वो, कर्मा बाई वो, कर्मा, कर्मा बाई लियाई। खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई, हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। तो बाबा की चालाकी ने वा कर्मा समझ कोनी सकी कि बाबो वा घी का लालच के मायने रोटियां खुद ही खा जाबो करे जो। अजी ना समझी चालाकी कर्मा सांची लीनी मान, भगवान बासना का भूखा बाई ने कोनी ध्यान। हर के चून बांध चौगरदा फिरगी, कमी रह गई काई। हर के चून बांध चौगरदा फिरगी, कमी रह गई काई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से गयो तीरथा माई। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई जी, रोवे छे कर्मा बाई। खाले रे, जाग ले खाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई। बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय। हर के चून बांध चौगरदा, फिर की कमी रह गई कांई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। तो कर्मा का आंख्यां में आंसू आगा कि भगवान, जाको मैं जन्म की दुखियारी छूं, म्हारा माँ बाप भी मरगा, सासरा के मांयने पति भी खत्म हो चुक्यो, और सिर्फ एक बाबा को आसरो छे, बाबा को स्वभाव छे खराब। अर भगवान, थे झूठी सांची लगार कांई बाबा ने खे द्योला न तो बाबो मने घर से निकाल देलो, फिर तो म्हारो दुनिया में कोई सहारो कोनी रियो भगवान, थे परेशान मत करो, यो भोजन जीम ल्यो। फिर थोड़ी देर तक इंतजार कर लियो, लेकिन साहब वो खींचड़ो तो वियां को वियां ही पड़्यो, बा पत्थर की मूर्ति कांई की खाए। कर्मा देखी रे के तो बाबो पर्दो भी करबो करे छो, तो आपका धाबला को वो घाघरो छो ने बीने अपूठो मूंडो तो फेर लियो और यां आडो पल्लो कर दियो कि ल्यो भगवान, मैं थांकी तरफ कोनी झांकूं, मने कांई मालूम चाहिए जो भाई बाबो पर्दो भी करबो करे छो, मने याद आगी, ल्यो अब पर्दो कर दियो, खा ल्यो। फिर जुकर झांकी, वो तो यां को यां ही पड़्यो दिख्यो खींचड़ो तो। अरे कि रांड, या कांई बात रे, के बाबो तुलसा जी को पत्तो मेलबो करे छो, त्यां बीने मेल देखो, तुलसा जी को पत्तो मेल दियो, लेकिन साहब कोनी पार पड़ी, भगवान तो कोनी जीम्यो भोजन। अजी कुण का भोजन जीमे चूंटे वा पत्थर की मूरत, केस खड़ा होगा कर्मा का, काली पड़गी सूरत। धाबलियो आडो कर्यो तोड़ तुलसा को पत्तो ल्याई, धाबलियो आडो कर्यो तोड़ तुलसा को पत्तो ल्याई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई जी, लियाई कर्मा बाई, ले खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। ओ लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। धाबलियो आडो कर्यो तोड़ तुलसा को पत्तो ल्याई, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। तो बी पत्थर की मूर्ति का खूब नोरा खा लिया, भगवान थे भोजन जीम ल्यो जी, भगवान थे भोजन जीम ल्यो जी, लेकिन साहब भगवान जीमे कोनी। कर्मा का आख समाज सती की जियां यां केस खड़ा होगा, सिर का बाल खड़ा होगा कि भगवान खे तो अब थे यो भोजन जीम ल्यो, अगर न जीमोला ने तो खे तो मैं बळता चूल्हा माथो देर मरूंली, नहीं अबार ई कुआ के मांयने कूदर आत्महत्या कर लूंली। अजी खूब खा लिया नोरा, भोजन ना जीम्यो भगवान, तू भोजन बिन मर जासी, म्हारा बाबो काढ़े प्राण। अब मैं जाऊं कुआ में कूद, कमर कस ली मरबा के ताई, अब मैं जाऊं कुआ में कूद, कमर कस ली मरबा के ताई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई जी, लियाई कर्मा बाई, ले खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, ओ लियाई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। कर्मा रोबा लागी, बुरी तरह विलाप करबा लागी कि बाबो तो 6 महीना सूं आवलो और इत्ता दिन ताई अगर यो रोटी न खाई तो मर जासी। अजी ठेठ की दुखियारी कर्मा, ना सासरियो पीर, अर कयां धरूं मैं धीर, उजल आयो नैणा में नीर। हर को हाल गयो सिंहासन झट भाग, और हर को हाल गयो सिंहासन झट भाग आया कंवर कनाई। हर को हाल गयो सिंहासन झट भाग आया कंवर कनाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई, ओ रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई जी, लियाई कर्मा बाई, ले खा ले रे, ले खा ले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से, आवेलो बाबो 6 महीना से, वो गयो तीरथां माई। भगवान की जय हो। तो महाराज कर्मा बाई का विलाप करबा का कारण से कर्मा यां कर लीनी के जे भगवान खे तो थे जीम ल्यो, नहीं खे तो बारी बळता चूल्हा के मांयने माथो देर मरूंली, अर नहीं अभी कुआ के मांयने कूदर आत्महत्या कर री। तो भगवान को सिंहासन हाल उठ्यो। ल्यो नारद जी महाराज मृत्यु लोक के मांय नजर पसारो, कुण सा भगत में भीड़ पड़गी? अजी के भगवान भगत तो कोनी, लेकिन बोळी जे, एक कर्मा नाम की जाटणी जे, अर ई तरीका से सही जो वो बाबो धोखा में डाल राखी जे। घी का लालच के मांयने दो रोटियां ने बठे मंदिर के मांयने भोग लगार खा जाए जो, और दो रोटियां घरां ने जाए खाए जो। कहते बेटा बार घी आली रोटियां तो भगवान खाए जे, अर फेर वो लूखी सूखी खा ले तो। तो बीं का चक्कर के मांयने वा कर्मा या देख री जे कि भगवान हकीकत में ही खाए जे। तो भगवान थे अगर न खाओला ने तो बा तो आत्महत्या कर खत्म हो। अरे भाई, कहे मने जाणो पड़सी। हरको हाल गयो सिंहासन, झट भाग्या आया कंवर कनाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। लेकिन आत्मा में कर्मा बाई के यो पूरो विश्वास हो कि भगवान जीमे छे, अर यो बाबा का कारण से सही जो रूस रियो छे, भाई ये बाबो आज अठे कोनी, बींके बिना ईंको मन कोनी लाग रियो। तो देखो बठीने भगवान नजर पसारे छे, जाण गयो भाव सच्चाई को, जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो खा लीन्यो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अर खा लीन्यो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। अरे जाण गयो भाव सच्चाई को, जाण गयो भाव सच्चाई को, अरे खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। ओ जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खा लीन्यो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। छोड़ दियो रुक्मण जी ल्याई थाल मिठाई को, श्याम जी थाल मिठाई को। कांई? अर छोड़ दियो रुक्मण जी ल्याई थाल मिठाई को, श्याम जी थाल मिठाई को। यो झटपट आयो चाल लाल यशोदा माई को, जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अर खा लीन्यो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई। अरे जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को, जाण गयो भाव सच्चाई को, जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। कुमारग मत चले कामदे छोड़ बुराई को, ए कुमारग मत चले कामदे छोड़ बुराई को, मनड़ा छोड़ बुराई को, पाछे 68 तीरथ नाजे कर मन साफ सफाई को, जाण गयो भाव सच्चाई को, जाण गयो भाव सच्चाई को, जद खा लीन्यो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खा लियो भगवान खींचड़ो कर्मा बाई को। कतो पलक में पाड़ ले प्रभु पीड़ पराई को, श्याम जी पीड़ पराई को। आवे नुगरां के नहीं नीड़ो, राखे लठ नागाई को, जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, जद खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव कर्मा बाई को, खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। कर्मा की करुणा सुण ली कैसो, कर्मा की करुणा सुण ली कैसो, ध्यान कनाई को, श्याम जी ध्यान कनाई को। यो दूध दही माखन को चट्टू असल मलाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, जद खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। अरे कर्मा बाई को, खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। तो देखो, भगवान तो भाव का ही भूखा रहते। इनकी कृपा सूं लक्ष्मी राजी रुजगार कमाई को, श्याम रुजगार कमाई को। यो सच्चा को सत्संगी साथी नहीं अन्यायी को। यो सच्चा को सत्संगी साथी नहीं अन्यायी को। जाण गयो, ए जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, जद खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। कर्मा बाई को, खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। और कांई कही जाए, यो पापी नर सूं परे और नहीं परेज खटाई को। यो पापी नर से परे और नहीं परेज खटाई को। यो भगतां के घर सूतो नूतो ले नकटाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, जद खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव कर्मा बाई को, खींचड़ो कर्मा बाई को। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। भज मन राम, ओ भज मन राम, भज मन राम, भज मन राम, भज मन राम, हरे राम। जाण गयो भाव सच्चाई को, देख लियो भाव सच्चाई को, अरे खाली न्यू भगवान खींचड़ो कर्मा बाई को। तो महाराज, भगवान को सिंहासन हाल उठ्यो। ल्यो नारद जी महाराज, मृत्यु लोक में नजर पसारो, कुण सा भगत में भीड़ पड़गी, म्हारा सिंहासन ने बहुत ताकत पहुंची। कि भगवान, बा कर्मा बाई मरबा ताई तैयार हो री, जरे बाई के मने जाणो पड़सी। तो महाराज, भगवान आपको छोटो सो बालक को रूप बणा अर बी मूर्ति ने फोड़र निकले छे मंदिर के मांय सूं कि बाबा ने कांई मालूम पड़ेलो। बालक बणर भगवान कर्मा बाई के सामा आ जाए, जब बा रो रो र इयां ढेर कर मेल्या जा, छाती माथा कूट मेल्या जा। तो कर्मा का आंसू पूछे छे, ले कर्मा, तू मने माफी दे, आज मैं लेट हो ही गयो। अजी भाग्या भगवान, बाई कर्मा ने गले लगाई, आज आज की माफी दे, म्हारी गलती होगी बाई। कर्मा का आंसू पूंछ रह्यो वो सहस भुजा को साईं। कर्मा का आंसू पूंछ रह्यो वो सहस भुजा को साईं। हाले रे कृष्ण खींचड़ो लियाई कर्मा बाई, लियाई कर्मा बाई, रे रोवे छे कर्मा। कर्मा बाई, आवेलो बाबो 6 महीना सु कयो तीरथां माई, खा ले रे कृष्ण खीचड़ो, लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, रोवे छे कर्मा बाई, ले खा ले, खा ले, खा ले कृष्ण खीचड़ो, लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, रोवे छे कर्मा बाई, आवेलो बाबो 6 महीना सु गयो तीरथां माई, खा ले रे कृष्ण खीचड़ो, लियाई कर्मा बाई। तो महाराज भगवान कृष्ण प्रेम से वो खींचड़ो खा लियो। कर्मा रोती जा री है, भगवान के भी आंख्यां में आंसू आगा कि देखो, जो म्हारा नाम का रटन करवाळा भक्त छे ने, वांको अगर भाव अयां को है, तो फेर म्हारे से मिलवा में कोई देर ही कोनी लागे। इनको भाव देखो कि वा डायरेक्ट भगवान से संबंध बणा मेल्यो छे कि भगवान हकीकत में ही खाए छे, इतो विश्वास छो वीने। भगवान के भी आंख्यां में आंसू आगा, कर्मा रोती रोती कह री छे कि भगवान, एक बात बताओ, थे मने आज की जियां रोजीना ही परेशान करोला जद तो कियां पार पड़ेली? कहे नहीं कर्मा, मैं रोजीना जाके चूल्हो बाळ देली तू और कुंडा में चून घाल लेली तो बस थारो म्हारो आबा को यो ही टाइम छे, मैं खट दे ही आ जाऊंगा। कि पक्की बात है? कि पक्की है। अजी नैण डबडबा गया, खींचड़ो खा लीन्यो भरपेट, अर आ जास्यूं भोजन की बेळा, ना होस्यूं अब लेट। चूल्हो बळता ही ना देर करूं मैं, आ लागूं मिनटां ही। ही ना देर करूं मैं, आ लागूं मिनटां ही। खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, रे रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सु गयो तीरथां माई, ले खा ले रे कृष्ण खींचड़ो, खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई, रे रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सु गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। अब भगवान तो प्रेम से जीम रिया छे, और कर्मा देख कह री छे कि भगवान, ये एक बात छे, कर्मा को दो जगह जीव जा रियो छे भाई, अठे रोजीना आपणे काम डबल रहेगो बाबा ने जाबा का कारण सूं। अब घर को काम बठीन अठीन, मंदिर में आ जावां तो बठीन चाहे कोई कुत्ता बिलाई घणा नुकसान कर दे। तो कहते भगवान, ये एक बात है, जाको मैं अकेली रहेगी छे, जो म्हारा सु काम को संपट बैठे कोने, तो बाबो ना आवे जद ताईं छे, तो थे मंदिर ने छोड़ र आपणे घरां ने ही आ जाओ तो कसी करे? भगवान हंसबा लगा, कहते क्यों कर्मा? कहते जाको यो काम काज को चक्कर छे ने, फेर मैं अठीन आ जाऊं तो अठीन कुण संभाल करे रिया, चाल तो कहते घर आ जावांला आपणा काई। तो देखो, भगवान कृष्ण भोजन जीमर चल्या जाए छे। कर्मा देखी कि भगवान आपणे सूं वादो कर गया छे कि चूल्हो बाळता ही अर कुंडा में चून घालता ही खट देई के मैं आ जाऊं। लो भगवान ने कयां मालूम पड़े, तो भगवान तो चल्या जाए छे भोजन जीम और कर्मा खट देई जाता ही चूल्हो बाळ दियो और कुंडा में चून घाल बैठगी, तो भगवान वापिस आगा। ए कर्मा, काई बात है? अजी कहते भगवान, थे तो जाओ जी, जाओ जी, थाने तो सांस्यां ही मालूम पड़ जाए छे। मैं देखी भाई, याने मालूम कयां पड़ेलो, जिसो कहते मैं थाकी यां ट्राई करी जी। अच्छा तो कहते ठीक। तो भगवान चल्या जाए छे। दूसरे दिन फिर भोजन जीमबा ने आगा साहब, चूल्हो बाळता ही। तो चूल्हा कनी आसन लगा दियो भगवान को। अब भगवान सुबह सुबह भोजन जीमबा लागे तो दोपहरी हो जाए, बीका हाथ की यां की स्वाद लागे, रोटी जो खाया ही जाए। तो अब साहब कर्मा के अर भगवान का आपस में झगड़ो होबा लागो जी, भगवान थे बाबा कन तो दो रोटी खाबो करे छा। अरे न कदे सही जो यां चुपचाप रह छा, बी कन तो यां बोली की भी आवाज कोनी सुणी कदे मैं। इतना बरस होगा मने रहता बाबा कने। अर थे म्हारे से तो बहुत ही माथा फोड़ी करो, बोलो सुबह सुबह रोटियां बणाई जा री छूं, अर थे खाया ही जा रिया छो, ए कर्मा थारा हाथ की मने चोखी लागे छे। लागा जी भगवान के। आ कोनी पार पड़ेली, थे बाबा ने आबा दो, देखो मैं थामे काई खाटी कराऊं। अजी घर मंदिर दो जगह जीव जद लीनी जुगत लगाय, दियो मंदिर ने छोड़ हरि ने घर पर लियो बुलाय। रोटियां की जेठम जेठ खाय कर्मा कर रही लड़ाई। रोटियां की जेठम जेठ खाय कर्मा कर रही लड़ाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। लियाई कर्मा बाई रे रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सु गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सु गयो तीरथां माई, ले खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो, रोवे छे कर्मा बाई। महाराज, यां करता करता वे बाबा का 6 महीना पूरा होगा तो बाबो तीर्थ नार क्यों ना आ जाए। आता पहली भगवान का मंदिर में गयो तो वा मूर्ति भी फूटी पड़ी, बंडे कूड़ा कचरा का ढेर लाग रिया, क्यों करमा तो जाबो ही छोड़ दियो छो मंदिर में, भगवान तो घरां ने ही आ जाए जाणे। अब बीत गया 6 महीना, बाबो आयो तीरथां जार, अर भर्यो पड़्यो, अजी भर्यो पड़्यो मंदिर में कूड़ा कचरा को भंडार। लगी बाबा का दिल में चोट, क्रोध में आंख्यां लाल हुयाई। बाबा का दिल में चोट, क्रोध में आंख्यां लाल हुयाई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई, ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई जी, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। ए गयो तीरथां माई, बाबो गयो तीरथां माई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। तो बाबा के तन बदन में आग लागी, हाथ के मांयने एक लाठी उठार घरां ने आवे, कहे कर्मा, कहे हाँ बाबा। है के तू यो काई कर्यो, तने बोल सेवा पूजा को काम संभालार गयो, तू मंदिर का काई हाल बेहाल कर दिया। ओ कहे बाबा गुस्सो तू बाद में करजे, म्हारी पहली सारी बात सुण। जांग तने गया बाद के मांयने थारे कन तो यो प्रेम से भोजन जीम लियो छो और घणी देर ताई तो आयो कोनी। अर बाबा चाहिए जो मैं मरबा ने तैयार होगी, जद बाद में तो आयो। अर ई मूर्ति ने फोड़र निकल आयो। अर जांग बाबा मंदिर के मायने मैं काई लेबा ने आवो जी, वो तो घरां ही आ जाए, जन बंडे ही चाहिए जो प्रेम से खा ले जे, थारे कन तो दो रोटी खाए जो। अर म्हारे कन तो बाबा यां डाकिया की जियां खाया ही जाए जो, सुबह से दोपहरी हो जाए जो, लड़ूं भी बहुत ज्यादा छूं। पण वो तो यां कहतो रहे, कर्मा थारा हाथ की लागे ही बहुत चोखी छे। बाबो देखी रे यो काई गोदम घलगो, कोई भूत प्रेत पैदा होगो, काई चक्कर हुयो। कर्मा कलसी आवे छे, कहते बाबा बस चूल्हो बाळूं छूं, कुंडा के मांयने चून घाल ल्यूं छूं, वो तो खड़दे ही आ लागे, तेरे चूल्हा कनी बैठ जाए। अच्छा कहा। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना से गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। सीताराम राधे श्याम, सीताराम, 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 सीताराम। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। सेवा पूजा बंद करी, कर दीनी कर्मा खाटी, अर बात बता दे सारी, बाबो हाथ उठा ली लाठी। हे भगवान राख ले कलमा, काया कर्मा की कांप्याई। भगवान राख ले कलमा, काया कर्मा की कांप्याई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले कर्मा तो जल्दी कर ले, अब तू फटाफट जाई जे रोटी की तैयारी कर, चूल्हो बाळ, अर मैं बारां लाठी लेर बैठो रहूं छूं। अर वो आ जाए जणा मने खट बुलवा लीजे मायने। कहे ठीक है बाबा। अब कर्मा मंदिर के मायने जार भगवान ने प्रार्थना कर्या, वो खाना घरां ने आ जाए कि भगवान थे रोजीना आओ छो, जियां ही आजो, नी जांको आज म्हारो बाबो आगो छे, अगर थे न तो आवला तो मने बाबो मारेलो। तो कर्मा के या आत्मा के मायने खलबली माच री छे, थर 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 धूजती जा री छे, भाई आज काई हो। अजी एडी से चोटी तक करमा बात बता दी सारी। कोई भूत प्रेत काचा कड़वा की घर में घली बीमारी। चूल्हो बाळ फटाफट बेटी, कांई घर में आफत आई। बाळ फटाफट बेटी, कांई घर में आफत आई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, ले आई कर्मा बाई ले, खा ले रे। झांक रे खा ले रे, देख रे खा ले रे, कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। तो महाराज करमा खटाखट चूल्हो बाळ और कुंडा के मांयने चून घाले, जे तो भगवान खट देई आगा जा। कजे करमा, आजमा को आसण है? कजे वो बठीने कूणा में लगा दियो। कजे म्हे तो रोजीना अठे चूल्हा के पास में बैठे बैठे खाबो करे, चाहे इतनी दूर आसण क्यों लगायो? अजी कजे देखो आज म्हारो बाबो आगो भगवान, वो पंडित आदमी छे, यां खे देवे या चूल्हा कनी ऊंट चूंट फैला मेली जाए। जो थे तो आपणे तो बंठे बैठ जाओ, अच्छा कोई बात कोनी, कूणा में बैठ जास्यां। तो कूणा के मांयने आसण लगा दियो भगवान को। करमा ने तो बाबा ने दिखाणो छो न, तो बारणा के दरवाजा का आडा हाथ कर लिया, कजे बाबा भाग्या, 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 आगो के जब के। तो बाबो भाग रहो छे, कठे छे करमा? कजे हाँ बाबा वो बैठो कूणा के मांयने बैठो बैठो जीम रियो। तो बाबा ने दिखे कोनी, तो देखो भगवान तो जो भक्ति करे छे, बी भक्त ने ही दिखबो करे छे। करमा ने भी दिखे, लेकिन से बाबा ने कोनी दिखे। करमा, कठे छे? बाबा वो बैठो छे कूणा के मांयने। है ना, बाबा ने गुस्सो आयो, आपा ने अत्ता बूढ़ा सारा ने खूब उल्लू बणा री छे। कजे करमा, तू भी मने भी थारी जियां ही पागल ही समझ मेल्यो दिखे छे। सही सही बता, कुण आवो छे घरां, यो कांई खटको होयो? तो बाबा को गुस्सो देखर करमा घबरा गी रे, कजे आपां ने तो दिख रियो छे भगवान, लेकिन बाबा ने कोनी दिखे। के ल्यो भगवान, जियां थे मने दिखो छो ने, जियां म्हारा बाबा ने भी दिखो। नी अबार के तो बळता चूल्हा माथो देर मरूंली, नी कहीं कुआ के मांयने कूद र आत्महत्या करूं। भगवान देखी भाई, या तो मानणी कोनी, मरेली या तो। अजी आटो घाल पराती में चूल्हा ने दीन्यो बाळ, अर करमा की चिंता सूं फरवट भाग्या यो नंदलाल। भाग्या वो बाबा आर बैठगो कूणा में सांस्याई। भाग्या वो बाबा आर बैठगो कूणा में सांस्याई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। भाग्या वो बाबा आर बैठगो कूणा में सांस्याई, खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। अजी इधर उधर बाबो झांके, दिख्यो ना दीन दयाल, क्यों झूठ माठ बहलावे बाबो, आंख्यां कर ली लाल। म्हारा बाबा ने दर्शन द्यो नातर जिंदी रूंली नाई। म्हारा बाबा ने दर्शन द्यो नातर जिंदी रूंली नाई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई जी, रोवे छे कर्मा बाई ले, खा ले रे, खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। ले आई कर्मा बाई, रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। झांक आवेलो, झांक रे आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। अरे गयो तीरथां माई, बाबो गयो तीरथां माई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथां माई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, ले आई कर्मा बाई। रोवे छे कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खीचड़ो, रोवे छे कर्मा बाई वो, रोवे छे कर्मा बाई वो। खा ले वो कृष्ण खीचड़ो, रोवे छे कर्मा बाई रो। म्हारा बाबा ने दर्शन द्यो, नातर जिंदी रूंली नाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो, लियाई कर्मा बाई। जणा महाराज भगवान आपको साक्षात चतुर्भुज रूप धारण करे अर दर्शन देसे तो बाबो चरणां के मांयने पड़गो। रोबा लागगो बाबो कि भगवान, मने तो थांकी सेवा पूजा करता सारी जिंदगी बीतगी, बचपन से जाको बुढ़ापो आगो। अर ई कर्मा ने 6 महीना भी केड़े, थे तो मैं गयो जिद नी आगा बताया। तो भगवान थे यो कांई कर्यो, मने तो कदे सपना में ही दर्शन कोनी दिया। अर ईंके ऊपर खूब थे राजी होगा। जणा भगवान हंसर कहे कि बाबा तू तो बेईमान छो, बा रोटियां घी का लालच का चक्कर में मंदिर के मायने भोग लगार भी सारा घी ने बठे ही खाया तो। अर ई कर्मा ने तू साफ बात बताई कोनी, फेर ईंके पास में आर अलग सूं दो सूखी पाकी रोटी खातो अर कर्मा ने भी घालतो कोनी। अर या भोली सी बिचारी, जाकर मैं न आतो ने तो वास्तव में या आत्महत्या कर खत्म हो जाती। अर तू तो कदे मने याद ही कोनी कर्यो भाई भगवान जी, मैं जद मैं खाऊं नहीं मैं मरूंलो। तो बाबो तो यां ठंडो होगो, सुन्न खेंच ली, नीची गर्दन कर लीनी। तो देखो भगवान तो वासना का ही भूखा होबो करे छे, जो के दिल के मांयने आत्मा में विश्वास वे छे, वीं ने ही दे छे भगवान दर्शन। विश्वास सब वरदानां को आधार छे, जिका दिल में विश्वास ही न छे ने, तो फिर क्यूं ही कोनी मिले भी। उदाहरण का तौर के ऊपर एक किस्सो छे, एक ही रिक्शा के मायने कोई कपड़ा पहर मेल्या था कोने, कालबेलिया को जी एक बढ़िया बाबो जी सो बण रह्यो थो, तो रिक्शा वालो रिक्शो चला रह्यो थो। चालो साहब, वो आपका अयां का भेष बणा मेल्या था, जियां कोई साक्षात बाबो जी वे जियां। तो चालो साहब, ईंने जठे जाणो थो बठे रिक्शा से रोक ही लियो। वो जेब में हाथ दियो बाबो जी। बाबो जी तो कांई छो जी मांग बांध जा रहे जो ढोंग कर मेले था। रिक्शा वाला कहे, बोल बच्चा, कितने पैसे हुए? कहे, बाबा जी, मने तो पीसा वीसा कांई कोनी चाहिए। अर थे कोई अयां की करामात दियो मने तो जो बाबा जी, म्हारी या गरीबी दूर हो जाए, मैं तो बहुत ही दुखी छूं। तो झोली के मायने कोई भी छोरा छोरी छे जो भी बाबा जी की झोली में कोई बाबा लड़की फोटो घाल दी। तो वो कालबेलियो भी अनपढ़ ही जवाब पड़ो। साधु का तो भेष बणा मेले, पण अनपढ़ छो। छोरा छोरी झोली के मायने कोई हेमा मालिन की फोटो घाल मेली जी, जो या जेब में हाथ दियो तो और तो कांई निकल्यो कोनी बा, हेमा मालिन की एक छोटी सी तस्वीर जी वा निकली। हल्ला बच्चा कहते, ये देवी की है तस्वीर है, इसको अच्छी तरह शीशे वीशे के अंदर इसको तैयार करवा लेना और रोजीना इसके माला चढ़ाना और प्रसाद वरसाद चढ़ा जा, तेरी विजय हो जाएगी। वो यां थी कि भाई आपणा पीसा बच जाएला, इससे पीछे छूटे बढ़िया बिल भी व्यापार करे। या कोई रिक्शा। तो चालो साहब, फिर माथा के लगार ले ली नी, घरां ने लिया साहब, आपकी झोंपड़ी के मायने लगा दी नी, वींने किया कांच के मायने निगाह मंडवा ली नी, तस्वीर ने बड़ी सारी करवा ली नी। अब रोजीना दोनों टाइम तो आरती करे साहब, अर बाजार सूं प्रसाद लेर न्यारो आवे, घी को दीपक न्यारो अलग सूं लगा दियो साहब, घी को दीपक जले रोजीना भी हेमा मालिन की तस्वीर है। पण वो बीने जई देवी समझ मेली भाई कोई आ देवी है। अब कई दिन बीतगा साहब, बीको रिक्शा को धंधो ई तरीका से चाल्यो कि वो रिक्शा ने बेच अर टेम्पू खरीद लियो। जणा और बाकी का रिक्शा वाला जो बीका दोस्त छा जो वे तो रिक्शा ही चला रहे थे बेचारा, वे देखर बोले, अरे कहते यार, थारे कन भाई है कि कांई करामात हाथ लाग गी रे यार, म्हे तो रिक्शा ही चलावां छां। अर तू तो यार भी रिक्शा ने बेच बोल टेम्पू खरीद लियो। अरे कहते भाई, म्हारी कोई किस्मत सीधी सी, एक दिन कोई बाबो जी बैठ रहा हो म्हारा रिक्शा के मायने, तो वो पीसा दे रहे जो मैं पीसा कोनी लिया बीं कने, बाबा जी कहते म्हारी तो कोई गरीबी दूर कर दियो, या को उपाय बताओ। तो कहते भाया बाबा जी की कोई यां की मेहरबानी हुई, खट झोली के मायने हाथ दे, अर कहते मने या तस्वीर दे दी कि जा बच्चा तेरी विजय हो जाएगी, मजे ही मजे हो। तो कहते भाया बी तस्वीर ने ल्यार निगाह में का चोखी मंडवार, म्हाके भी झोंपड़ी के मायने लगा दी नी, अर कहते मैं माला वाला प्रसाद घी को दीपक जलाऊं जो अखंड रात दिन जलतो ही रह जाए। तो वींकी कृपा से कहते भाया वो रिक्शो तो काड़ा कड़े गयो आयो। अर भाया कहते या नोटां सूं जाको या जेबां दगदगार भरी रहे थे, अब मकान की भी तैयारी कर रहा था, मकान भी प्लाट खरीद लियो थे, अर मकान वकान भी बणावांला। रिक्शा वाला देखर बोले, कहते यार म्हाने भी दिखा रे, कहते यार वा देवी कसी से यार, जा म्हाकी भी गरीबी दूर हो जाए तो भाई देखा। तो कहते भाया चालो देवी, तो दर्शन करवा साहब बढ़िया सूं बढ़िया कोई चोखी होटल में चलेगा जी, मिठाइयां का डब्बा पैक करा लिया 1-1 किलो का, अर माला ले ली नी साहब, अर 100-100 रुपया तो कहते देवी के चढ़ावांला। थोड़ा झोपड़ी के बाहर पहुंच गा, माला वाला लेगा साहब। अब वो पर्दो वर्दो कर मेल्यो जी, का चोखो मंदिर बणा मेल्यो जो हेमा मालिनी को। अब बी पर्दा ने हटायो और कहते ले भाई, कहते पग वग धो और निका हाथ वाथ धो और पाछा आओ भाई ने। और पहले तो आडा पड़र धोक दो और पाछे माला चढ़ाओ और फिर प्रसाद चढ़ा दे, थांकी भी वो सुणेली कहते या जगदम्बा। अब पर्दा ने हटाता ही बस सब टेलीविजन देखबा वाला था, रोजीना टेलीविजन देखे था। वे देखता रह गए, साला का जा तो भाई, हेमा मालणी थे। हेमा मालणी थे जा तो। अब बोला ही कहते टेलीविजन देख्या कुछ। वो बांकी बात कोनी मानी, कहते भाई, हेमा मालणी थांके लिए वो, कहते पाखंड रचबा काम कोनी, चलो बाहर निकलो कहते। हाँ, तो म्हारे साक्षात देवी जी भाई, इनकी कृपा से ही तो टेम्पू खरीदियो छूं मैं। अर मकान को काम चलाबाळो छूं। तो बीका तो दिल में विश्वास हुआ हेमा मालिनी, तो बीका साथी आया ने, वां के लिए तो हेमा मालिनी जी, पण बीका आत्मा में विश्वास तो बीके लिए तो वा देवी जी। तो भगवान तो जो भक्ति करे ने, बी भक्त ने ही दीखबो करे। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ल्याई कर्मा बाई, ल्याई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ल्याई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई ले। खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ओ ल्याई कर्मा बाई, ओ रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। अजी दर्शन दीन्या श्री हरि झट रूप चतुर्भुज धार, अर कपट कर्यो कर्मा सूं बाबो होय गयो लाचार। भगवान साई गुरु की कृपा से जोड़ कविता गाई, भगवान साई गुरु की कृपा से जोड़ कविता गाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई, ल्याई कर्मा बाई, ओ रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ल्याई कर्मा बाई रे, रोवे छे कर्मा बाई ले। खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ल्याई कर्मा बाई, खा ले वो कृष्ण खींचड़ो वो, खींचड़ो खा ले वो, ल्याई कर्मा बाई। खा ले वो, खा ले वो खींचड़ो, खींचड़ो, हे। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई, खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई, ल्याई कर्मा बाई, ओ रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई, खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। तो भगवान चतुर्भुज रूप धार बाबा रे दर्शन दे छे, कर्मा बी चरणा के मायने गिर जाए छे। तो देखो भगवान की भक्त तो कोनी छी, लेकिन बीके विश्वास देखो कर्मा के कि बा मरवा ने तैयार होगी जद भगवान ने आणो ही पड़्यो। तो जाटां के मायने ई प्रकार से कर्मा जाटणी भगवान की भक्त हुई। जहाँ करे खा ले रे, खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। ओ ल्याई कर्मा बाई, ओ रोवे छे कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। खा ले रे कृष्ण खींचड़ो ल्याई कर्मा बाई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। आवेलो बाबो 6 महीना सूं गयो तीरथा माई। ले खा ले रे, जहाँ करे खा ले रे कृष्ण खींचड़ो।